देखता तार भाई घर बना के चकचकाओ तो सन के जुए से टंकी झलकता। रोहू तो भईवे सन तो कर रही नहीं। आज बताओ अब फोन कइला पे एगो फोन निकस में उठावत रेलवे में एगो नौकरी करता है एगो सिपाही बुए माने हमारे सरदार ना कि हम सार सतन बतियाई माने एके पे एक राजा हो जाते का मतलब अभी ना भई बा हमरा के उतार दी रउआ भले है काहे उतार देनी चला तनी ऐसे पलटा चला तनी खाली भैया कर में हां तो उतरबू ना लाजे भैया मोटरसाइकिल देले रहती सन तब न मोटरसाइकिल से हुर देना बैठ के सुर देना जइतू रहू तो गजब बतिया नि भईवे दिहा सन तबे चल हम चली पहिले घरे चली। कहे ना चली हम तो चलता ही बनी आहो बोली मार खाई बड़ू उतराई बड़ू कि भैया मान जान करी हो सनु। अब देखी भैया मान जान करिया सन कि ना करिया सन अब हम थोड़े ना जाना तानी माई बाबू बारन जब ले जिंदा जब ले जात नहीं माई बाबू ना तो केकर भाई केकर होखेला चुपचाप रह तना दिन हो गल नौकरी के 10,000 रुपया दिल सन कि हाँ पाहुन ली धरी एगो पान के गुमटी खोली आ बाहर भीतर का जाता नहीं है छोड़ी ना दिला सन तब का करम अब दूसरा का भरोसे थोड़ा हमने को ना तो मार तू चुपे चूरी मार देत रहू 500 पे 500 फार्म भरे के भाई के आज दे दिला सन फॉर्मो के तो तार दमो निखा सन देत ए जी का करम भाई मार हमार से कहत रहू कि पाहुन आयो चाची प्रणाम कहाँ जाता हो राधा बुच्ची खुश रहा गोला तनी पाहुन जी कहाँ दुहा बराइले जाता हो जाता ने गोबरा पाती बुझे घाम हो गल जाने घाम बड़ी हो जान जाना कि अपना साथ लागल बन भरा सार भादो के कि का कहि सावन के अथी कैसे आइलु अरे माई फोन कर से भेंट करे के भी ढेर दिन से मन करत रहा कहनी कि तनी जाता आय अब का ए बुची अब माई तार माई नखी रह गई दीदी रही कि दिन भर बैठत रहनी जा गली नाली अब नौकरी लागल बानू तार भाई के तब से तरंगे बदल बा निकलत नहीं कि घर से ना हो चाची ऐसन बात नहीं कि मान लो कि दुआरा पर रहले कहीं चले ले मन मानो करेला भाई के नौकरी साइकिल लेवे से का आइलु हां ए चाची अरे त अब मोटरसाइकिल मांग अब की ना दू को भाई के नौकरी लागल एगो के नखवा लागल ए चाची तू तो जानते बड़ के नौकरी लागे कौन भाई के कर होखेला आ काहे ना हो हाथ ना कइले बाड़ू ये पूछी इतना दे कइले बाड़ू नु अपन पेट काट के तू पढ़ाई लिखाई में रुपया पैसा देलबो सब टोला जाना तब ऊ तो सब कोई गलती कहता जी बकरी बेचत रही त दे रही अरे पाक रहू तावी लगे नहीं थी ए ठीक बा बुचिया तनी की बात भेंट कर ले तनी गोबर पाथले तनी अच्छा ठीक भाई हमारी भेंट करे ठीक बा आइम जी पाऊं जी हमरो दुआरा देने अरे हां जी हमनी के जैसन बाई जे ओसन केनु हमनी के प्रेम भाव रौरो के एगो आदमी जे टोला में नावे लेवेला के रौरा से एगो दामाद बानी कि केहू के दरवाजा पर चाहे कप पी लेना बोल लेना बतेले ना सर समाचार सब कह लेना देखी हमर भी रुपया नहीं खे मगर हमर भी प्रेम बा जनी ना पाऊं इहे होखे के हां हम भात के भुखाइला हनी बात के भुखाइला बिल्कुल चार गो केहू अगर हमारे से प्रेम से बात बतिया ले आई मोर पतोहियो खोजी रौरा के बतियावे ले बोले ले कहले अच्छा ठीक बा के नाम लेवे कि भौजी बड़ा निमन है का के एक जवारी में होनी जौना के रही से ठीक बा पाहुन ठीक बच्चा ठीक बा बहुत बढ़िया हाली अरे इनकर व्यवहार कुछ अलग है इनकर पतोहियो निके मगर सही जान जो कि अब हाला हो गेल तोर भाई के मती खेती बदल गेल अरे का करम अब रउआ जानते बानी तब देख हाथ ना मोटका ना बने के चाहिए रुपया के क्या हाथ ना घमोटा ना रखे के चाहिए अरे जले नु एगो बात बताओ तनी रावणू के सोना के लंका रहे जले नु मगर कुल जर रख के बराबर हो गई हां अच्छा छोड़ी ना चली ना हम भगवान जया दिहन जया होखबे ना कर अरे भगवान हमनी के का दिहन देखे एगो बात कहतनी वही घड़ी हमनी के भगवान ना देलन जो हमनी के गरीब घरे पैदा हो गनी जे अगर भगवान देबे करे त हमनी के अमीर घर में ना पैदा कर सारा का खाबे जन के कथले ना ना अब कथा ना कहम कनी ना दबा के आलिया हाथ नहीं थी क्या खाना दलिया नु बीन के रख देती चना वाला बीन के रख देले बानी मम्मी हां कनी देखना ना हो तो सामा के मशरूम आवे के सब्जी बनाई तो काहे से बाबू आइल बाहर भीतर कौन ठीक बा ओ जाता बाबू हमर कैसे बनावत हम खात हम कोई देखे जाता है अपन हाथ बना के अपना करिया लागल बता वो जे आदमी ढेरे बात इस तरह के का बनता का नहीं के बनत तो आदमी थोड़े देखे जाता लेकिन मम्मी जी फोन कइले रहन गोल बनन बहरिया त कहत भेजले बानी का जन कौन लइका के पनीर लेवे खातिर पनीर बनी आज पनीर तो खराब हो जाई हो इथिया मशरूमवा तो ओकरा के फ्रीज में डाल दिया भरी न रखिया ना तो कुल्लर रुआ दे कुल चित्ती मार दियो ओकरा के जानलू ठीक बा हम डाल दे ना कनी औरी का रोटियो बना दे रोटी बना दी हां तो बोले पूछ ले तने चावल खा लो का तो चावल और रोटी दोनों खाला हो जा चावल तो बना के रखिए फिर बन खाली रोटी पनीर बना दे
ठीक है बना दे अपन जौन बुझाई त आ कनी बबुआ ले पूछ लिया देखो किस्म किस्म के बना के खिया दा 4 दिन खातिर आई बा बना के खिया देबू त ठीक है तो रही हो जा का जन बाबू के हमर छूछ खयन पाछ खयन कैसन आए जत बात आदमी बबुआ त तू हम ला के बना देबू हम करवा दे कुछ देबू त करवा दे हम एमे का बात बर्तन धोगो तो एक बार सोचे कि दबा हुआ के तब जाके धोई दबा द हई गोड़वा दबा द हई दबा द जल्दी से दबा के छोड़ जाए तनी देखी दुआरा पे चाची जी बोले अरे खुश रही बुझिए का आई रे बैठ लिया दो कने पानी है बता सब ले बनी अलमारिया में बता सब ले आई हा लेके आ बैठ रे कौन रे मुझे सर समाचार कहू ठीक बा अपन बताओ माई हां मानियो के ठीक है बउए काहे ऐसे भइल बरे तबियत तो ठीक नहीं का अरे ठीक बा तोर भौजी अब खने तेल लगाओ तोरा लेली अरे बुचा कैसा ते लुगा पहन के बड़े रे अब पाहुन निमना लग दुखिया बोले अपना फोन ना कुछ ना कइली हिस बताओ तो ओ ऐसे का कहत रे माई माने लुगवा में का भइल रे जोन बा जोने न चुप रहो अब लइकन के नौकरी लागल बा कसम से सोइबो त कोई देखी त का कही एनु गांव टोला माला कही ते कनी के कुछ नहीं खे ऐसे काहे कहत रे टोला मारवा तोरा बेटा के नौकरी सिकाय लाग कोई हमर लइकन के न तू जनबू तू ऐसन घर में नहीं को त तू का जनबू तू तो जिंदगी भर लुगड़ी पहन के आइलू तो लुगड़िए नु जनबू त लुगड़ी पहन के त तेही न बियाहवा कइले बरे जैसन घर में त का करी हाँ। भाग देही बियाह से होखेला त अपना करम के दोष होखेला माई बाबू नु जन्म के संगाती बोल करम के संगाती ना होखेला जनलू आओ तो हमारा के दोष देबे माई ई त अगर भौजाई कहले रहती सन तनी ठीक ए माई। कहत रे ठीक लागत रे दीदी आउल का रे हां आई बिया गोड़ जा आ जो धैले बनल मारिया पे गुड़ा वाले ले आ पानी पिए के ई ना बुझाला गुड़ काहे के रे मिठाई नहीं के मिठाई रखल बा कितना फ्रिज में पागल आइल बड़ू पाहुन के मिठाई खाइन तो मिठाई ले सर्दी खांसी हो जाए वो फ्रिज में के ठंडा ऐसे तो गुड़ के ले पानी पियम तो सर्दी खांसी भरे तो नीमन हो जाए रहे दीजिए महाराज पियास निकला अब पी ली ना तो हो खातिर कहम ना तो लइकन के नौकरी हो गेल हमरा सरवन के तो ससुई पानियो पिए के नहीं के पूछ छ अरे ऐसन बात नहीं है मैं रास्ता में खोइले पीले बनी बाद में खा लेम छोड़ रह दे मत लिए कुछ सुने ना तब हम चलत तोरा दुख लगता तो कहत नहीं अरे तो रही ना त ना मान लीजिए जो आ रही का हो गई 2 दिन रही आई बन तब रही काम का जीजा रही तनी हमनी संग हंसी बोली मोर मजाक करे के कितना दिन के तो बाद आइल बनी रहोगा अरे का करम अब पहले से समय नहीं खेल ना अरे चुप बोले लुका चल चल घर में चल अच्छा का घरवा में खाए कोने के घरवा में ना ले जाओ ने ओ इथी वाला घरवा में कुछ सामान रखल बा ओई में बहुत छोटकी चौकी पत्थर कोई पे बिछा दिए ओ पे ना बैठ के बतिएबू कोने के घर में ले आजू सोफा पे बैठ के खाती ना हमरा हमरा घर में रहता है। सोफा पर ना बैठे नहीं असम हमरा आदत नहीं की हमर मर्द के आई जो चौकी पे बैठले नु बिया ना ठीक ना है ठीक बा बा हमनी के हमने ठीक बने जाओ सही और सही तरह से भेंट करे चल हम ज्यादा देर रुकब ना अब ये चल रुक हम पानी लेके आवत रे आबू एक पहला करे ले लाई अरे दीदी बताओ समाचार है माई के नहीं दे तुरंत बता सब ठीक बा अपन कहते ठीक देखो बा। एक हमरा बात ठीक है बा। करत अब तू बात ना मनल अब का कर देखी नहीं घर हवे अब सब अब माइयों के तो हम ना जानते एगो बात ना बात याद रख लो अंगवाला जब तारे कनी के पूछत तो जाए के ना चाहिए ई कहे ऐसे बोलता नहीं जीजा अरे मैंने ना कहा लोग ना बात के समझम हमने के छोड़ ना दे, गरीब आदमी छोड़ भाई कर है ना बुझाई। जनी नु गरीब अमीर के अमीर वाके तनी सुनी गरीब ना आदमी- हम साइकिल हो जुबिया देखी त कोनो लेखवा लिखा सनती कइले अच्छे रुक लो घर में लगा दी का हां घर में लगा दी हमरा रेंजा साइकिल किनाई ले स्कूल जाए खातिर देख एगो बात समझ ले जहां कैसे त कहा ला कि जहां ऊंच नीच होखे लागेला कोई ना जाके चाहिए देखी तो हम थोड़ा ना जानते नहीं कि ऐसे कोई हम माइयों जानत बदल नहीं। गइल बिया इतना जानत हम नहीं जानत लोग के नहीं। भाई भौजाई बदले भौजाई बदल रही तो भाई बदल रही जब माई ऐसा व्यवहार करती अरे एहन व्यवहार करते कि हमने के गरीब बन जाए हमने के सोफा पे ना सुते हमने के फ्रिज के मिठाई खाई जाए तो सर्दी हो जाई हमने के माने सार पहाड़ एथी में रहल बन जाए जाए दी छोड़ी बूढ़ पुरानी बताओ है दोसरा के ऊ खुरपत रही तो हम आके जो कोड़त रही अपन लड़का के पढ़ावत रही हां आज ही समय बदल गई तो हम माने एथी हो गई हां जाए दी जौन भइल जौन ठीके भइल लागल नौकरी अब नहीं खसन कोनो ई करत जाए से सुन एगो बात बताओ तनी भाग में जेकरा जो रहेला तन मिलेला जब आय अपने से बढ़िया कर्म कइल जाला अपने से तू बढ़िया कर्म कइल तारा में दोष नहीं के
तू तो अपन सोचत रह कि हम जाए तनी तनी अपना गाँव में जाए, माई से मिलम, बाबू से मिलम, तनी एथी हो जाए। एगो बात सुन ले, जब तोरा पास नहीं खे तो सब माटी समझल जाला। जब नु जाए दे, कोनो दिक्कत नहीं के। हम बस रउआ के हम एथी नहीं की न कइले, हम ही नहीं की न करके हमर भाई धनी के बचाए कुछ हम रउआ के छोड़ले नहीं की एगो न। बात कहते हैं, ढेर बेइज्जती कैसे पड़ी अपने गाँव में चल गए। कैसे तो कहा लनू कि दोसरा के महल के चपरासी ना अपना मड़ई के राजा बनल जाला। ऐसे तो भाई से कह देनी कि हम बस घूमे खातिर आए हाँ। हैं। असो जाते नहीं कह के आवे हम ठीक चल बा। चलता। चल। देखो तनी घरवा में काम करत। जानल आ कोही लोगे बेचारी उनकर लड़की चल गई है, हइसे इनकर माई के ना उलटे पलटे के चाही। नौकरी लागू तो अपन बेटी नहीं के चिन्हत हो बुढ़ाऊ हैं, ऐसे केहू करेला? मैंने तोरा ले हम पूछने है कुल खबर है, तोरा जिम्मे बाकी पूरा गांव टोला महल्ला के खबर सुनावे के। तो बता दिन तरह से तो तू कैसे करे लगल? तब मैंने हम पूछा ही नहीं तोरा ले कुल माने टोला में भइल बा कांडवा त ना आदमी कहेला, टोला में भइल बा। चिचिया लागेल कौन बात कह दे। रोज ये कुल करत ऐसन एहनिए का हम गाथा सुनी, बढ़िया बात रामायण महाभारत के कुछ मुंह से ना निकले, खाली हेकर शिकायत त कबो होकर हाँ शिकायत चुप रह, हमनी के शिकायत करत हैं। करत है कि करत आड़ते कहनी कि हम गाँव जाए के सोचतनी हो, काहे फोन कइले रहे के भतीजवा हमार। तो गाँव में कोनो काम लागल बा। हाँ ओकर लड़कवा के बार काटाए वाला बा, तो कहत रहे कि फुआ बिसना, तो कहले कि अच्छा ठीक बा, पूछ के तोरा फूफा लेके ले आए। तो कहती पूर्णमासिया के कटाई का कहत हो? हम कहत नहीं कभी मत जो, मम्मी तबीयत जी खराब नहीं रहत, हाँ कने अजी मम्मी तबीयत जी खराब रहत हमार। का बनी जी? हैं का बनी? तू खाए को बचल बा? हाँ जन तनी चावल बचल बाटे, सब्जी हाथ ना बचल बाटे, लेकिन सोचनी कि सब्जी बना देती, कमे पड़ी। तू का खइबो? हमारा के धात बा, हमारा के गीला भात मार चोखा तनी ओगे बना। भात भूल जाई त ना खा लेबो, वीआईपी बन जाला। अब तेल उल डलबे ओमे। सुना हो, भातवा दिनवा के जौन बानू, हाँ। तनी से प्याज चीर के ओकर कल्हा फ्राई कर हाँ फ्राई कर कुछ तो कहल जे भून हाँ, दो। हाँ, आ हाँ तनी सी आटा सान के आ 2 गो रोटी हमरा के पका दो। ठीक बा। पकाए के हमरा गैस्ट्रिक अरे एकदम तोरा गैस्ट्रिक के आ सुनी ना, बैगन बचल बा, ओकरा तनी ठोक देतनी, ठीक बा? ठीक लगी। का चोखा बना देना चुपचाप पका के। चोखा बना दो। आ गैस पे खाए नत कर, गैसवा उड़ा जे गोठा सधाव, ठीक है बाटे। तोरो मन नहीं केला तो खाली गैस से पर से लहका देता हूँ। गोइठा लकड़ी कुल भीग गई रहे, इसलिए हाँ भी गो रहे ये आदमी लपा लपा गोबर रही तबे भी सुखवा देता है चूल्ही पर रख के, आ तारा भी कोई रहे। अरे सिखाओ तना बोले थोड़े एक दिन में ट्रेंड हो जाई। जा जा अथी कर ठीक बाटे, बना देतनी। सकराए बना दो, यो खा के चलस दुआर पर। चोखा में तेल बढ़िया डाल दियो। हाँ तारा तो हाँ तोरा भी समाज का समाज ला हम कुछ कोई नहीं बनावे के। तो ए हो बेटी पत्ता से बतिया तारा लाज शर्म ना लगे ना? लाज शर्म काहे लगी, मार पतो ही ना बतियाई हमें। चतरा हो कौन गलत बात बतिया। तारा बाबू ने हम कहू बोलत रहे, तारा बाबू हमरा से बोलत रहे, आ तू बात सब सब के बतिया अरे हम बोली चाहे ना, वो हमारे लिए बोलिए दिया तो नया युग चलता, पहले वाला युग बा। का ले ले बैस रे बुचियो साग देखी ता तन ले बता दही खाई बिना का के साग हो खरने के साग हो। ता ने बा बैठ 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 ता नहीं सी खटल हो अब नहीं खे बात जा खोट ले या खोट के ले 5 रुपया दे जा सब खोट ली हो तनी बनाए बर हमरा घर खाइबो तू कर मिक्सा बनाओ खाइबे न करम, घर के साग खराब थोड़े हो। जतनी पतो है को तनी लेवती लेके